ओम श्री मुकुंदमाला स्तोत्रम्। गुह्यते यस्य नगरे रंगयात्रा दिने दिने तमहं शिरसा वंदे राजानं कुलशेखरं। श्रीवल्लभेति दय वरदेति दयापरेति भक्तप्रियेति भवलुण्ठनकोविदेति नाथेति नागशयनेति जगन्निवासे त्यालापिनं प्रतिपदं कुरु मां मुकुन्द। जयतु जयतु देवो देवकीनन्दनोऽयं जयतु जयतु कृष्णो वृष्णिवंशप्रदीपः। जयतु जयतु मेघः श्यामलः कोमलाङ्गो जयतु जयतु पृथ्वी भारनाशो मुकुन्दः। मुकुन्दमूर्ध्ना प्रणिपत्य याचे भवन्तमेकान्तमियन्तमर्थम् अविस्मृतिः तच्चरणारविन्दे भवे भवे मेस्तु भवत् प्रसादात्। श्री कुलशेखर स्वामी द्वारा विरचित श्री मुकुंदमाला स्तोत्रम श्री कृष्ण भगवान को विषय में मुकुंद भगवान माला स्वरूप समर्पण गर्नुभएको श्री कुलशेखर स्वामी जी को यह स्तोत्र हो। नाहं वन्दे तव चरणयोर द्वन्द्वमद्वन्द्वहेतोः कुम्भीपाकं गुरुमपि हरे नारकं नापनेतुं रम्या रामा मृदुतनुलता नन्दनेनाभिरन्तुं भावे भावे हृदयभवने भावयेयं भवन्तं नास्था धर्मे नवसुनिचये नैव कामोपभोगे यद् यद् भव्यं भवतु भगवन् पूर्वकर्मानुरूपम् एतद् प्रार्थ्यं मम बहुमतं जन्म जन्मान्तरेऽपि त्वत्पादाम्भोरुहयुगता निश्चला भक्तिरस्तु। दिवि वा भुवि वा ममास्तु वासो नरके वा नरकान्तकप्रकामम् अवधीरितसारदारविन्दौ चरणौ ते मरणेऽपि चिन्तयामि। कृष्ण त्वदीयपदपङ्कजपञ्जरान्तः अद्यैव मे विशतु मानसराजहंसः प्राणप्रयाणसमये कफवातपित्तैः कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते। चिन्तयामि हरिमेव सन्ततं मन्दमन्दहसिताननाम्बुजं नन्दगोपतनयं परात्परं नारदादिमुनिवृन्दवन्दितं। करचरणसरोजे कान्तिमन्नेत्रमीने श्रममुषिभुजवीचि व्याकुले गाधमार्गे हरिसरसि विगाह्य पीयतेजो जलौघं भवमरुपरिखिन्ना खेदमद्य त्यजामि। सरसिजनयने सशङ्खचक्रे मुरविधिमा विरमस्वचित्तरन्तुं सुखतरमपरं न जातु जाने हरिचरणस्मरण मृतेन तुल्यम्। मा भैर्मन्दमनो विचिन्त्य बहुधा यामि स्थिरं यातनाः नामीनः प्रभवन्ति पापरिपवा स्वामी ननु श्रीधरः। आलस्यं व्यपनीय भक्तिसुलभं ध्यायस्व नारायणं लोकस्य व्यसनापनोदनकरो दासस्य किं न क्षमः। भवजलधिगतानां द्वन्द्ववाताहतानां सुतदुहितृकलत्राणभारार्दितानां विषमविषयतो ये मज्जतामप्लवानां भवतु शरणमेको विष्णुपोतो नराणां। भवजलधिमगाधं दुस्तरं निस्तरेयं कथमहमिति चेतो मास्मगाकातरत्वं। सरसिजदृशि देवे
तावकी भक्तिरेका नरकभिधिनिषण्णा तारयिष्यत्यवश्यं तृष्णातो ये मदनपवनोद्भूतमोहोर्मिमाले दारावर्ते तनयसहज ग्राहसङ्घाकुले च संसाराख्ये महति जलधौ मज्जतां न स्त्रिधामन् पादाम्भोजे वरद भवतो भक्तिनावं प्रयच्छ माद्राक्षं क्षीणपुण्यान् क्षणमपि भवतो भक्तिहीनान् पदाब्जे माश्रौ संश्राव्य बन्धं तव चरितमपास्यन्नदाख्यानजातं मास्मार्षं माधवत्वामपि भुवनपते चेतसा पन्नुवानान् मा भूवं त्वत्सपर्या परिकररहितो जन्म जन्मान्तरेऽपि जिह्वे कीर्तय केशवं मुररिपुं चेतो भज श्रीधरं पाणिद्वन्द्वसमर्चयाच्युतकथा श्रोत्रद्वयत्वं शृणु कृष्णं लोकयलोचनद्वयहरेर्गच्छाङ्घ्रियुग्मालयं जिघ्रघ्राणमुकुन्दपादतुलसीं मूर्धन्नमाधोक्षजम् हे लोकाशृणुत प्रसूतिमरण व्याधेश्चिकित्सामिमां योगज्ञः समुदाहरन्ति मुनयो यां याज्ञवल्क्यादयः अन्तर्ज्योतिरमेयमेकममृतं कृष्णाख्यमापीयतां तदपीतं परमौषधं वितनुते निर्वाणमात्यन्तिकं ये मर्त्या परमं हितं शृणुतवो वक्ष्यामि संक्षेपतः संसारार्णवमापदूर्मि बहुलं सम्यक् प्रविश्य स्थिताः नानाज्ञानमपास्य चेतसि नमो नारायणायेत्यं मन्त्रं सप्रणवं प्रणामसहितं प्रावर्तयध्वं मुहुः पृथ्वीरेणुरणुः पयांसि कणिकाः फल्गो स्फुलिङ्गो लघुः तेजो निःश्वसनं मरुत्तनुतरं रन्ध्रं सुसूक्ष्मं नवः क्षुद्रा रुद्रपितामह प्रभृतयः कीटाः समस्ताः सुराः दृष्टे यत्र सतावको विजयते भूमा बधूतावधि बद्धेनाञ्जलिना नतेन शिरसा गात्रैः सरोमोद्गमैः कण्ठेन स्वरगदगदेन नयने नोद्गीर्णवास्माम्बुना नित्यं त्वच्चरणारविन्दयुगला ध्यानामृतास्वादिनाम् अस्माकं सरसीरुहाक्ष सततं सम्पद्यतां जीवितं हे गोपालक हे कृपाजलनिधे हे सिन्धुकन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्रकरुणा पारीण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रयगुरो हे पुण्डरीकाक्ष मां हे गोपीजननाथ पालय परं जानामि न त्वां विना भक्तापाय भुजङ्गगारुडमणिः त्रैलोक्यरक्षामणिः गोपीलोचनचातकाम्बुदमणिः सौन्दर्यमुद्रामणिः यः कान्तामणिरुक्मिणी घनकुच द्वन्द्वैकभूषामणिः श्रेयो देवशिखामणिर्दिशतु नो
गोपालचूडामणिः शत्रुच्छेदैकमन्त्रं सकलमुपनिषद्वाक्यसम्पूज्यमन्त्रं संसारोत्तारमन्त्रं समुचिततमसः सङ्गनिर्याणमन्त्रं सर्वैश्वर्यैकमन्त्रं व्यसनभुजगसन्दष्टसन्त्राणमन्त्रं जिह्वे श्रीकृष्णमन्त्रं जप जप सततं जन्मसाफल्यमन्त्रं व्यामोहप्रशमौषधं मुनिमनो वृत्तिप्रवृत्त्यौषधं दैतेन्द्रार्तिकरौषधं त्रिभुवने सञ्जीवनैकौषधं भक्तात्यन्तहितौषधं भवभय प्रध्वंसनैकौषधं श्रेयः प्राप्तिकरौषधं पिब मनः श्रीकृष्णदिव्यौषधम् आम्नायाभ्यसनान्यरण्यरुदितं वेदव्रतान्यन्वहं मेधस्येदफलानि पूर्तविधयः सर्वे हुतं भस्मनि तीर्थानामवगाहनानि च गज स्नानं विना यत् पद द्वन्द्वाम्भोरुह संस्मृतिं विजयते देवः स नारायणः श्रीमन्नाम प्रोच्य नारायणाख्यं केन प्रापुर्वाञ्छितं पापिनोऽपि आनः पूर्वं वाक्प्रवृत्ता न तस्मिन् तेन प्राप्तं गर्भवासादिदुःखं मज्जन्मनः फलमिदं मधुकैटभारे मत्प्रार्थनीयमदनुग्रहये स एव त्वद्भृत्य भृत्य परिचारक भृत्य भृत्य भृत्यस्य भृत्य इति मां स्मर लोकनाथ नाथेन पुरुषोत्तमे त्रिजगता मेकाधिपे चेतसा सेव्ये स्वस्य पदस्य दातरि सुरे नारायणे तिष्ठति यं कञ्चित् पुरुषाधमं कतिपय ग्रामे समल्पार्थदं सेवायै मृगयामहे नरमहो मूकावराका वयं मदनपरिहरस्थितिं मदीये मनसि मुकुन्दपदारविन्दधाम्नि हरनयनकृशानुना कृशोऽसि स्मरसि न चक्रपराक्रमं मुरारे तत्त्वं ब्रुवाणानि परं परस्तां मधोक्षरन्ति वसतां फलानि प्रावर्तय प्राञ्जलिरस्मि जिह्वे नामानि नारायणगोचराणि इदं शरीरं शतसन्धिजर्जरं पतत्यवश्यं परिणामपेशलं किमौषधं पृच्छसि मूढदुर्मते निरामयं कृष्णरसायनं पिब दारावारा करवरसुता ते तनूजो विरिञ्चः स्तोता वेदस्तव सुरगणो भृत्यवर्गः प्रसादः मुक्तिरे माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस् त्वय्यतोऽन्यं न जाने कृष्णो रक्षतु नो जगत्त्रयगुरुः कृष्णं न मध्वं सदा कृष्णेनाखिलशत्रवो विनिहताः कृष्णाय तस्मै नमः कृष्णादेव समुत्थितं जगदिदं कृष्णस्य दासोऽस्म्यहं कृष्णे तिष्ठति विश्वमेतदखिलं हे कृष्ण रक्षस्व मां सत्वं प्रसीद भगवन् कुरु मय्यनाथे विष्णो कृपां परमकारुणिका खलु त्वं संसारसागरनिमग्नमनन्तदीनम् उद्धर्तुमर्हसि हरे पुरुषोत्तमोऽसि नमामि नारायणपादपङ्कजं करोमि नारायणपूजनं सदा वदामि नारायणनाम निर्मलं
स्मरामि नारायणतत्त्वमव्ययं श्रीनाथ नारायण वासुदेव श्रीकृष्णभक्तप्रियचक्रपाणे श्रीपद्मनाभाच्युतकैटभारे श्रीरामपद्माक्ष हरे मुरारे अनन्तवैकुण्ठमुकुन्द कृष्ण गोविन्द दामोदर माधवेति वक्तुं समर्थोऽपि न वक्ति कश्चित् अहो जनानां व्यसनाभिमुख्यं ध्यायन्ति ये विष्णुमनन्तमव्ययं हृत्पद्ममध्ये सततं व्यवस्थितं समाहितानां सतताभयप्रदं ते यान्ति सिद्धिं परमां तु वैष्णवीं क्षीरसागरतरङ्गसीकरा सारतारकितचारुमूर्तये भोगिभोगशयनीय सायिने माधवाय मधुविद्विषे नमः यस्य प्रियौ श्रुतिधरौ कविलोकवीरौ मित्रे द्विजन्मवरपद्मशरावभूतां तेनाम्बुजाक्षचरणां भुजसदपदेन राज्ञा कृताकृतिरियं कुलशेखरेण। श्री मुकुन्दमाला स्तोत्रं सम्पूर्णम्।